आज तो कोनो प्रत्याशी अइलन ना सुबह से साला गजीब लांगा भूखा के हाल हो गइल बाटे। दिन दिन भर दुआर कोन के रखता रे सा। आज यही चलते तो हम बगीचा में बानी। तन भैया लगे फोन करी दिल्ली बाटे। छठ में आज तो बड़ा बढ़िया रहल हटे। हेलो मनोहर, अरे भैया आओ तारा छठ में। अरे आता ना भीड़ नहीं के ट्रेन पर तार लटक के आए के जरूरत पड़ी से देख ना ही मुखिया प्रत्याशी जन बाड़ नहीं का भोर ही तार आधार कार्ड ले गई हन आ कहला हनु कि तत्काल दम टिकट बनवा देतानी कोनो लटक के आए के जरूरत नहीं है। आ हमहू यह सोचतानी बबुआ नु आज तो धान बुआई बा 6 बीघा वो धनौ कटा जाई आ ओकरा बाद जौन बाटे दीपावली आ छठ सब मन जाई। अरे घर तो जबने आइल बाटे कोनो तार वोट देखे आवतारन खा वो सारा में आ दोसरा में ठीक बानू दम निफिकी रही जैसा ही टिकट आई तार पर दम भेज दे हम स्क्रीनशॉट मार के बुझाइल कि ना आ दम कोनो दिक्कत नहीं है। ए बाबा देखो कोनो आ गइल का बबुआ मुखिया आई बड़ा द्वार पे फेर आ गइलन स साला बड़ लांगा भूखा बाड़े सनु जहां देखो वही चलते तो हम बनी है बगीचा में आ वही जो आ गइलन स कह दो देखो जो हद हो गइल बेशर्मी के एगो जाता दूसर आवता आ सौसा हमार मिचर भी उठा गइलन स कोनो पंचायत समिति कोनो मुखिया कोनो सरपंच बेशर्मी को हद हो गइल। दिन भर हमार बगीचा में रहे पड़ता सौसे घर के एसी आराम छोड़ के आ ओकर बाद नया नया तरीका सब गाना बजाई के सबके बीच में भावी मुखिया प्रत्याशी पढ़ा लिखल शिक्षित सुयोग्य नेता युवा नेता आप सबके पंचायत के गौरव है। एकरा के कहां से उठा के ले बस रे अरे भैया ये बहुत बड़ा का अनाउंसर है। हम मुखिया जी अपना माइक थामिए और अपने दिल की बातें बोल दीजिए और ताली बजाइए। गोल लगाता नहीं चाचा खुश रह बबुआ बैठ ना ना हम बैठे खातिर नहीं खियाई हां हम खाली अरे सीट से ना बैठ हमर दुआरी आइल बा त बैठ। अरे नौजवान तू लोग बड़ा तब बबुआ कहां से खड़ा बड़ा मुखिया से तनी ध्यान रखो दम ध्यान बा लेकिन हमर तो डाउट बुझाता कनारी पंचायत जन बाटे महिलाएं बाटे आ तू बड़ा की अति जनाना तहर कहां बाड़ी जनाना घर ही बाड़ी घर वाला से काम चली से लाओ हमके देखम जा पढ़ा लिखल बाड़ी के ठेपा छाप बाड़ी ठीक है बा जब कोई ये काली मई तेरी प्रोग्राम कर बहुत बढ़िया बाटे और बाकी जोन बा हमर चेलवा से पूछ ली तब बबुआ का विकास होई विकास ये होई कि अब की बार मुखिया जी जीतब न चाहे मुखिया जी हां मुखिया इन कह हां मुखिया जी हां जीतब न तेरा घरे नली बनवा दे में पाइप लगवा दे। अच्छा आ गांव भर से नली उली बनी बाकी टूटा ही बनी सीमेंट लोकल डलाई ईटा 4 नंबर के डलाई अभी ये माने ठीक बाबू वोट तो हरे के दियाई आ सबसे हमार पहिल का प्रस्ताव बा कि जीतला के बाद स्कूल पर फोकस करे के बाटे। स्कूल पर त फोकस जीबे करी रहुआ वोट दी हचाक से और दुआरा पर कल घड़ी गचाक से। वाह कितना विचारधारा बढ़िया बा ऐसा तो कोनो प्रत्याशी हमार से ना कहलन जा वोट 8 मिनट तो हरे पर जाइए ठीक बानू दोसरा में ना जाइए ना दोसर में ना जाइए दम हमारी यह विचार बबुआ कि विकास के दम पंचायत में धारा बहा दलो खून के धारा बही खून के साला लागत हमरो चमचा बउराइए गइल बा ना ना खून के धारा ना बही विकास के धारा बही तो देखो एथी बाटे चमचा बेचे तन बढ़िया पढ़ा लिखा लेके हां त बीए पास करनी हम अनु तो ठीक बाबू वो तो पानी न पी ला लोग तनी आइल बड़ा देखत है कि घुमत घुमत माला सुखाइल बा कंठ में पानी बा तब ठीक बा तो हमार फर्ज यह बात पानी में केहू तो चल बा तो जा लोग कोनो गोल लगा विजय भव कोनो बात नहीं दम जा लो कोनो बात नहीं ठीक है नियम में चलल बाटे खा उसरा में दोसरा में बस कोनो बात तब आ रही है इंतजार का घड़ी खत्म और शीतल देवी आ रही है कुर्सी ले शीतल देवी जी जिंदाबाद। धन्यवाद जी इतना आप लोगों प्रचार के लिए जी मैं आप लोगों के सहुआई आप लोगों के बेटी और हई नायका नायका लइकन के भौजाई शीतल देवी अब पैर छू के गोड़ लागत है तहनी लोग के चमचा तनी डायरी निकालता हमार बबुआ बैठ जाइए ना बैठिए आराम से ठीक है बैठ बस चमचा
रौरा सबे से वोट मांगे नहीं आई, हम रौरा सबे से अपन प्यार स्नेह मांगे आई बानी। जी जी, कि हम चाहतनी कि आज तक तो बहुत कुछ काम कैनी लेकिन कुछ नाम ना भूल, तो सोचनी है हमो कि काहे ना एगो प्रतिनिधि के रूप में खड़ा हो जाए। तो अब की बात तो महिला सीट बा, तो हमार मर्द घूमत रही प्रचार में, तो ऐसा ऐसा पियकर लोग के 300-300 रुपया देते रही तो ना मानल हलो। तो हमारा लगे खबर आयल है कि मुखिया जी रौरा 600 रुपया देम नु तब हम वोट देम रौरा के। हम कहने की चलो ठीक बा, अब हम ही चुनाव प्रचार में आ गई है। बहुत लोग के रहे कि ना प्रत्याशी मेहरारू बाड़ी तो मेहरारू घूमी है, तो हम ही है जैन सलाब में आ गए हैं संबोधन करे खातिर। तब काम तो अभी कुछ नहीं की कैले, का कहल जाओ यहाँ के अपन पंचायत का 7 गो पंचायत के काम करीला, टाइम में नहीं खेलागत। तो यहाँ के तो चमचा जी बहुत अच्छा कहता जी, अपन पंचायत तो छोड़ी 7 गो पंचायत के लोड हमारा जिम्मे बा। अपन पंचायत छोड़ दी, हई बसंतपुर पंचायत के लकुसवा जो नगर सिंघाड़ा बेच दिन भर खैरी मांगत चलत रहे, दिन भर खैरी मांगत चलत रहे। एक के देखल नहीं कि चला से गली में घूम रहा है। हम कहनी इधर सुनो, तो वो बोला काम मैडम जी। तो हम बोले ना तुम रोजगार बनो, तो उसको लाए और सिंघाड़ा दुकान खुलवा दिए। शीतल देवी जिंदाबाद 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 जिंदाबाद। अरे मेरा तो काम जिंदाबाद बोलेगा, आप लोग तो नहीं है, मेरा काम ना बोलेगा। और देखिए, और नहीं तो क्या, आई सुधीर बाबा के कह सा भादो जैसे ही आवत रहे नु, तो कह सा कि अब बेंगा ए पोखरा से ओह पोखरा, ओह पोखरा से ओह पोखरा, ओह पोखरा से ओह पोखरा, हद हो गई। हम कहने कि ना, इससे गांव का बेइज्जती हो रहा है। तब हम क्या किए कि इसको 2 पिकअप निकलवा दिए। अब देखिए बेरोजगार से रोजगार हो गया, आराम से पिकअप चला रहा है और गाना भी गा रहा है। और इनके बियाह के लिए मत पूछिए हम कितना पापड़ बेले। जिंदाबाद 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 जिंदाबाद। अरे काम सुधीर बाबा के बियाह खाती 600 रुपया पर लाइट बनतन जिंदाबाद बोले दी, सौधी कैसे है? अरे हमारा काम ही जिंदाबाद बोलेगा भाई, समझो तो आगे। सुधीर बाबा के बियाह खाती कह सकी लड़का तबला बजावेला आ नाच पार्टी में घूमेला। तो उनकर आई रहे अगुआ, हम ना ऐसा बात नहीं है, तो कैसे कैसे उनकर बियाह करा देनी। और हई भानु काका के हई कह सा ई करम जरूर हो, एकरा से काम होई, ई तो कामो छोड़ के भाग आवता। हम देखिए इतना सज्जन प्रत्याशी बनी कि हमारा काम में आवाज आई, कहनी कि ना ये भानु भाई कैसे ना इनको रोजगार बनाया जाए, तो इनकरा के मंदिर में ले जाके रोजगार दी बनी। आज देखी कि भानु काका लगे टाइम में नहीं थे, अब कहते है भानु तनी खैनियो खा लो, तो कहते रहे कि ना ना हमार मंदिर छूटता, हम खैनी ना खाई। शीतल देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शीतल सरकार जी जी। आप लोग थोड़ा बोली बोली। चमचा जी 600 रुपया दिए हैं तो किन लिए हैं का इन लोगों को? ना ना ना, अरे अस्ति दूर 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 दूर। अब थोड़ा संबोधन के लिए बोला है, थोड़ा संबोधन करा ले। कहते ना बढ़ाई में भाई एगो घूना बड़े हमारा गांव के दिन भर मुखिया चचैया के बोरिंग पर हैंडल मारत मारत इनकर हाथ करिया हो गई है। हम बेचारा के चेहरा देखनी बड़ा अफसोस भाई कि बतावे नया लड़का बा एकर का हालत बना दिले बड़े। तो हम कहनी कि ना ऐसे एकर गुजर ना हुई, तो एकरा के ले जाके गुजरात में काम लगा देनी। आज देखी कि काम करता अगुआ होता तो मुखिया मिश्र कहते रहे लाल ना पीली होनी चाहिए, बुलेट चाहिए, बताइए। दिन भर हैंडल पर हैंडल मरवात रहन और ना तभी तो काम के तो अभी मत बोलो। और नहीं तो देखिए हई पासी बाबा एक घड़ी कहा थे सिपाही जी, इनका के कह और इनका कह सर ये तो पढ़ले लिखल ना हो। हम कहने हाँ पढ़ल लिखल कहे ना, तो इनकरा के 7 साल से केशियरी के पद पर एकदम रखले बनी इनकरा के। आज देखी
कि कोनो प्रकार के दिक्कत नहीं है, चक चक चलता एकदम पूरा हमनी के कमिटी माहौल।